ऊ यरूशलेमेमा उंदेती सदा आवतो जावतो, प्रभुर नामेर काणे हिमतेती बोधा करतो, ग्रीक वात करजे यूदुलेती तकरार करतो रो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजुको कार्यक्रमेमा अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 25मो हारी लगु लकान छ जको देवेर वातेवन ध्यान करलिदे छा। आजर दाड़ो ईज हस्सो, 9मो हस्सो 26मो हारीती देवेर वातेवन ध्यान करते 10मो हस्सेमा जावा। से वेताणी आचो ध्यान रकाडन सांभळो। अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 26मो हारी। यरूशलेमेमा आन चेलावती भळेने कोशिश किदो, पण सौलु चेला कन जन विश्वास किदे कोनी। भाईबंदो, अत सौलुर गति कुकन छ को दिटेके, सौलु कतरा कोशिश किदो तोई, मा बदलावणी वेगो, मा येसुर दर्शन दिटो कन केरो तोई, ऊ ढोको देरो छ कन जन केलदे। सेन वेला घलेवाळो आदमी एकच हप्ता बदलावणी वेगो कतो, अतरा जल्दी कुणी सदा नमेनी। जेर वासु जन ओने ओर वातेने वळके कोनी जूं, नमे कोनी जूं, ढोको देरो छ कन केलदे। जना बरनबा कन कजोको ओन ढैं किदो जूं अत लकान छे। अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 27मो हारी। पण बरनबा ओन ढैं करन अपोस्तुलेर कन आन ऊ दमस्कु शारेमा प्रभुर नामेर काणे हिमतेती बोधा किदो कन उंदेन कळान को। बरनबा कन कजोको ई आदमी सौलु ढैं आन ओती वाते करन ओन ऊ वळकाणी करलिदो। ई बरनबा कतराईको घणो असजेर नई सौलुन रे। दोई वीन आचो दोस्तीदार, हनुज विश्वासुल सदा दोस्तीदार वेन आचो जोड़ा वेन बंचु करनो हनु रेरो विश्वासुलेन कतराईको असिज वेताणी छे। ई बरनबा सौलुने आचो दोस्तीदारेर नई सीखवाड़ी देवाळेर नई रे। अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 28, 29मो हारी। ऊ यरूशलेमेमा उंदेती सदा आवतो जावतो, प्रभुर नामेर काणे हिमतेती बोधा करतो, ग्रीक वात करजे यूदुलेती तकरार करतो रो। वो ओन मारनाकेने कोशिश किदे। भाईबंदो, पौलु यरूशलेमेर संगेउती कतराईको भावटीन केवो, ये ग्रीक वाळ कोनी, ग्रीक वात करेवाळ इस्राएल वेन रे, इस्राएल वेन छे। ये इस्राएल मलके माईती बार आय जको वेताणी छे। हनु आय जको ये सौलुर काटो छ जको गवाईने सांभळन सौलुन मारनाकणो कन सोच किदे, कोशिश किदे। ई खबर भाईवोन मालम वेगो। अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 30मो हारी। भाईवो येने मालम करलेन ओन कैसरियान लेन आन तारसु शारेन मेलदिने। भाईबंदो, अत सौलुने ओर तन्नेर गामेन मेलदिने। कतो ओर तन्नेर गामेन आन क्रिस्तुर काणे ओर मा बापेन भाईबंधुन को। लपण एर मा बापेर काणे कुणी सदा वाते किदे कोनी। लपण रोमा पत्रिका 16मो हस्सेमा ओर मा बापेर काणे लकान छे। अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 31मो हारी। जेर वासे यूदया, गलिलया, समरया से मलकुमा संघ घणो कुशलती बढतो शांतिती रे। उजी प्रभुती चमकते पवित्र आत्मार हिमतेती चालू करते फैलतो रे। भाईबंदो, संघ कन कजोको घण कुशलती बढतो यूदया, गलिलया, समरया मलकेमा गो। क्रिस्तुर राज खबर जमीर कोसा लगु गो। अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 32मो हारीती 35मो हारी ताणु। ओर पछ पेतरु से मलकुमा फरतो लुद्दा गामेमा वसरेजे देवेर चेलाउ कन आयो। वोते 8 वर्षेर पाकती सुकारीजे रोगेती बाजे पर पड़ो जको ऐनिया कजे एक आदमीन दिटो। पेतरु, ऐनिया, येसु क्रिस्तु तोने आचो कर्रो छे, तू उठन तार वचणो तूज घाल कन वोन को। जनाज ऊ उठो। लुद्दामा शारोनेमा वसरे जको से वोन देखन प्रभुर साम फरे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत ई पेतरु अपोस्तुलुड वेन छे। आत्मार वरमेने पामेलो जको अपोस्तुलुड वेन छे। अपोस्तुलुर काम 9मो हस्सो 36मो हारी। उजी योप्पे गामेमा विश्वास किदी जको एक बीर वेती, ओर नाम तबीता, उजेक वातेमा ओर नाम दोरका। ऊ घण आचो काम, धर्मेर काम करती ती। ई बीर लत्ता कपड़ा सिड़ीवाळ, सिड़रो कन कजोको सदा एक वरमज। ई वरम एज बीरेन छे। आजकाल कतराईको आदमी ई वरम, ऊ वरम कन वरमेर वासु नाळी नाळी वातेमा वाते करेर वासु देवेन धोकु करच। ई दोरका कन कजोको बीर घणो आचो काम किदी, धर्मेर काम किदी। हनु आचो काम धर्म किजोको ई बीर धोकेती पड़न मरगी जना कांई वोको देखो। अपोस्तलेर काम 9मो हासो 37मो हारीती 38मो हारी लगु। ओ दाड़ुमा ओ धोकेती पड़न मरगी जना मर्दान धोन उंप्रेर घरेमा सवार दिने लुद्दा योप्पेर ढैं रे। जेरवास पेतरु वत छ कन चेला सामळन ओ ठाट न करजु उंदे ढैं आवणो कन ओन नौरा करन दी आदमीने ओ ढैं मेले। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, योप्पेमा अस्मान मोटो नाम छ जको बीर मरगी कन योप्पे माईती लुद्दान खबर केमले। पेतरु आताणी ए बीरन हाटो वटाडच कन ओ काटो विश्वास किदे। अपोस्तलेर काम 9मो हासो 39मो हारी। पेतरु उटन उंदेर साथ वते गो जना वो उंप्रेर घरे माई वन लेन आये। रांड बीरेसे आन रोवती दोरका उंदेर कन री जना सिड़ी जको झगलान लत्तान वन दकाळी ती, ओर मुणाग हुबी। भाईबंदो, अत ई बीर, रांड बीर, ई दोरका सिड़ी जको झगलान लत्ताने वन दकाळी। कांई वासु दिकाळी कत्तो, दोरका न रीवतो उंदेन लत्ता रेते कोनी। लत्ता सीडन तयार करन रकाड़ेरोज एरो काम येताणी छे, एरो सेवा सीडरो कन कजोको दोरकार आत्मार वरम येताणी छे। अपोस्तलेर काम 9मो हासो 40मो हारी, 41मो हारी। पेतरु सेन बार मेलन, गोड़ी वाळन, अरज करन, मर्दा साम फरन, तबीता, ऊट कन केतेखम, ऊ आंकी काड़न, पेतरुन देखन, ऊटन ब्यासगी। ऊ वन हात देन, वटाड़न, नमे जेनन, रांड बीरे वन बलान, ऊ बंचगी जेने, उंदेन हवाल कर दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कतरा मोटो अचम कळाको सामळे के मरगी जको बीरेने ओर मर्दाने पेतरु भक्तिदार अरज करन वटाड़रो छे। देवेर वातेमा अवड़ा ताकत छे, अवड़ा शक्ति छे। रोगेमा छी जको तोने, धोकेमा छी जको तोने, येसुर नाम आचो कररो छे कन विश्वास कर, तार विश्वास तोन आचो कररो छे। ई सिमोन पेतरु यूदुलेर वासु अपोस्तलुड वो, पौलु कांई को परल आदमीर वासु अपोस्तलुड वो। एक एकेन देव आत्मार वरम दिनो जुं काम किदे। इंदुर सेवार काम से आचो लकान छे। आत्माती भरान अपोस्तुल वे, हनु अपोस्तुल वेन अचमकळार काम, विचित्र काम किदे, रोगे दोके वाळेने आचो किदे, मरगे जेन हाटो बंचाड़े, हनु यस्से किदे जको कामज इंदुर अपोस्तुल कन गवाईर निशान वेन छे। ये अपोस्तुल संगमेर बुनादी वेन आत्मार वरमेती भरान छ जको वेताणी छे। जेर वासु वो अपोस्तुल, ये अपोस्तुलज नवो करारेर उंपरे संगमेन भांदे, हनु वो भांदे जको संगमेज आजेर दाड़े लगु ये धरतीर उंपर फ्यालरो छे। अपोस्तुल छ जको योहान भक्तिदार ओर बुड़ा उपर लको जको उतरमज दीमो उतरम। ई दीमो उतरम 10, 11, 12 हारियोमा आपण देखांतो, ये बोदामा छेनी जको कुणी तमार आवतो, वन तमार घरेमा आयदो मत, तोन शांति वेजा कन सदा को मत, वन शांति केवाळो ओर बल्ला कामेमा हांसो लेवाळो वेजा, तोन केने अस्मान वाते छे, पण कागदेर उंपरे सीराती लकेन मन खातर छेनी, ओर बदलमे तमार कन आन, तमार मुणागे वाते करनो कन केलोरो छूं कन केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार आंगे सौलुर नई रे, ओर पचस देव वन पौलुर नई बदलावणी किदो, दर्शन when one सेवान दिनो। ई सेवा कसोको छको पौलु भक्तिदार अत केरो छे। गलती पत्रिका 1मो हंसो 8मो हारी, हम तमेन प्रचार किदजोको आच खबरी उने तपन, दूसर परक छजोको वाटेर खबरी उने हम के स्वर्गलोकेर सोजा के प्रचार करिये तो उ नास वेन नरकेमन ले जाय कन केरो छे। धरगडिया संग सुरुवो जना ओ दाड़ुमा आत्मार वरमेतीज अपोस्तुल कतराईको घणो सेवा किदे। दोरका कन कजोको ई रांड बीर मरगी जना पेतरु आन वन बंचाड़ो। ई खबर जना सेन मालम वेगी। अपोस्तुलेर काम 9मो हस्सो 42, 43 हारी। सारी योप्पेमा ई मालम वेगी जना वारसेक जन प्रभुन विश्वास किदे। पेतरु योप्पेमा खाड़ीर काम करेवाळो सीमोनु कने घणदाड़ वसगो। अतेती ई हांसो वेजारो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पेतरु भक्तिदार केर कने वसो को मालम के? खाड़ीर काम करेवाळो आदमीर कने वसो। खाड़ीर काम करेवाळो कतो उंदेर घर कुकन रचको आपणेन मालम। सारी पक्कोई गंदाऊ करचे। हनु गंदाव करो जको जागेमाज पेतरु भक्तिदार रेताणी देवेर आच खबरेन प्रचार कीदो, देवेर सेवा कीदो। हनु देखां तो सारी मलक सदा पापेती गंदारो छे, पापेती भरान छे। युप्पे कन कजको शार सासी कतराई क्वाचो झांकरो जको शार, ए शारेन घेरन पाणी रचे। ए युप्पे मा छ जको सीमोनेर घर रास हेटेसी रचे। ई घर अस्मान दाड़ेरो अतज पेतरुरो। पेतरु भक्तिदार सेवार खबरे 10मो हासे लगू चालू करचे। ओर पचज पौलुर सेवार खबरे सरू वचे। अब सेवेन आवो अपोस्तलेर काम 10मो हासो 1मो हारी। इटली शार कन कजको शारेर 100 सिपाहीरो सरदार कैसरिया मा वेतो, ओरो नाम कुर्नेली, ऊ भक्तिदार। भाईबंदो, ए वक्ते पर पौलु कैसरिया मा रजको खबरेन हरदे लियावो। उजी थोड़ासेक अपोस्तुल कैसरियार जागे मा देवेर आच खबर प्रचार करते आये। ई कैसरिया शार सासीज रोमियोलेर वेताणी छे। ए शारे माज पिलात वसो, गवर्नर, मोट अधिकारी छे जको से सदा अतज बंचे वसे। कुर्नेली सदा ए शारे मा बंचो। ई कुर्नेली 100 सिपाहीरो सरदार वेन रे। हनु रजको ई आदमी एरो कटमाळो सारी देवेर भक्ति मा रेताणी जनन धर्म करतो, देवेन अरज करतो रेवाळो। अपोस्तलेर काम 10मो हासो 2मो हारी मा छ जको ए वातेउन आचो सामळो। ऊ ओर घरवाळोती सदा देवेर उंपर घणो भक्तिती रो। ऊ जनुने घणो धर्म करतो, हमेशा देवेन अरज करेवाळो। भाईबंदो, अत सामळो आचो कांटेकन, ई आदमी घणो धर्म करेवाळो, हर घड़ी देवेन अरज करेवाळो। हनु ए जगे मा छ जको साहुकार से रतो, देश मलक कतराई को संतोष मित रचे, त्रास कोनी, देव कतराई को खुशी पावचे। लपण हनु छ जको आदमी कुणी छेनी कन हापण केवासु। ई कुर्नेली देवेर भक्ति मा डरे मा रेवाळो आदमी, एर भक्तिरो जीवणो कतराई को मोटो वेन रे, देवेर उंपरज ओर ध्यान नंजर रे। ई कुर्नेली कन कजको आदमी परलो रतोई देवे मा भरपूरो वेन छ जको, देवेर उंपरे काटो भक्ति छ जको आदमी। हनु कुर्नेलीन छ जको मोटो भक्ति आजकाल कतराई को विश्वासुल मा, सेवकुल मा छेनी जुन दिकारो छे, वेई जारो छे। मार प्रेमेर विश्वासीवो, देवेर सेवा करे जको भाईबंदो, ए वक्ते पर देव तोन सदा सुदो देखरो छे, सुदो पूछरो छे। तार विश्वासीमेरो जीवणो कुकन छ को, एक हप्ता तोन तूज परकन देखले। असो भक्तिदार विश्वास हर एक मा रेणो कन प्रभु कुंतरो छे। ई कुर्नेली जनन धर्म करेवाळो आदमी, प्रेम करेवाळो आदमी, देवेर प्रेमाने पायो जको आदमी, जनन प्रेम करचे। ई कुर्नेली यूदुल कोनी, लपण यूदुलेर मतमेर उंपरे आशा छ जको आदमी कन केवासु। ओ दाड़ू मा कुर्नेलीर कटमाळो सारी देवेर भक्ति मा रेन आजू बाजू वाळुने प्रेम करतो, आचो प्रभुने महिमा आव जको जीवणो बंचु किदे। कतो यूदुलेती आचो मतरेती रो, ई आदमी देवेती चमकेवाळो, एर कटमाळो देवेती चमकेवाळो। कुणसो आदमी, कुणसो कटमाळो, कुणसो मलक, कुणसो गाम, कुणसो तांड देवेती चमकन वो डरे मा बंचचो को, डरे मा रचो को, वो कतराई को असीज पावचे। वारसेक आदमीने देवाळेर नाई रचे। अत कुर्नेलीर कटमाळो सेन धर्म देर कटमाळो वेताणी छ जुं हापण देखरेचा। पच तार कटमाळो कुकन छे? असली देव छ जको येसुने विश्वास करलेन छी क कोनी? हनु न रस्तो आजेर दाड़ोज येसुने विश्वास कर ओर भक्ति मा चाल, जना देव तोने असीज दचे। ओ दाड़ू मा ई कुर्नेली यूदुलेन कतराई को इनाम देवाळो आदमी। हनुज इस्राएल्युल सेन देमा आंग वेन रे। जुनो करारे मा हापण देखते जाऊ करांतो देव इस्राएलने ई देरो कन कजको, भेंट चढ़ायरो कन कजको वारसेक सिकायो। मोशार धर्मशास्त्रे मा 10 हकमे छे। देवेर नायकी आचो चालनो कतो देवेर नायकी मा ए 10 हकमे कतराई को घणो वेन छे। जेर वासु देव मोशाने ए 10 हकमे लकान इस्राएलने दिनो। ओ दाड़ू मा इस्राएल्युल से कामेव माईती दसमो हासो देवेन द जुं सिकायो। देव को जुं जन से देमा अस्मान आंग बड़न आये। हनु देमा सेती मोटो नाम काड़े इस्राएल्युल। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ू मा सदा कतराई को आदमी एक एक मळायेर नाई वेताणी धर्म करेरो, आदमीने आदलेरो, आदमीने आच वाट दिकाळेरो, इस्से चालरो छे। जगे मा धर्म करेवाळेर संग सदा छे, कतराई को मदद कररे छे। लपण कोर्नेली कन कजको ए आदमीरो चाल ए जगेर नाई कोनी। ई भक्तिदार आदमी धर्म करेवाळोज, जनने मदद करेवाळोज, लपण देवेन हर घड़ी हमेशा अरज करेवाळो, वोन कांई चावणो को, कांई रेणो को, से सदा अगडिया देवेन पूछेवाळो, देवेन अरज करेवाळो, वोन कना कांई चावणो को, से सदा देवेर आंगणेमा मेलताणी अरज करेवाळो। हनु आपण कररेचां के? देवेर सेवामा छो जको भाईबंदो, देवेर विश्वासियो, तम कांई करो तोई देवेढे अरज करन सरू करो, देवेन पूछो। देव केरो छे, मन पूछो, म दूचु कन देव केरो छे। देवेढे पूछेने कांई लाज कर मत। कोर्नेली हर घड़ी हमेशा कांई वास्ते देवेने अरज करेवाळो कतो, येने सासो असली देवेर वजाळो कतराईको घणो चावणो, ये वजाळेमाज रेणो कन आशा कीदो। येने अरज करेरो अतरा घणो न आव तोई, वोन आव जको वातेती देवेन अर्जी करेवाळो आदमी। भाईबंदो, अरज करेरो कुकन को हमेन मालम छेनी, कुकन देवेन धोका कन कांई केलो मत। तमार दल्लेमा छ जको से दुकेने वेला भावटीने एक आदमीन आपण केव करां जु, देवेन तम पूछे वासु, देवे ढई अर्जी करे वासु, देव आपण अर्जीन सांभळच कन विश्वास करो। अरज करेरो जीवणो कटमाळो, तमेन रेणो कन प्रभुर नामेमा आशा कररेचां। येसुर नामेमा तम अरज करन देवेन धोको। देव तमेने कुकन आशीष दच को तमेनज मालम वचे। अपोस्तलेर काम 10मो हस्सो 3मो हारी। दिया कम जादा 3 बजेर वक्ते प्रे देवेर सोजा वोढई आन कोर्नेली कन बलान वोन दर्शन दिनो। प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आचो सांभळो, रोमार सारी सरकारेमा, सारी फौजेमा कोर्नेली सरदार वेन रे, आचो अधिकार वेन रे, आचो नाम रे, जनेमा आचो आदमी कन केरामेलो। अतराज कोनी, ओर सारी कटमाळेती भळन अरज करतो रेवाळो, म मोटो छु कन कनाई सदा ओर होदान देकन गर्रा किदो कोनी। घरेमा आचो वेन रे, हनुज बारा दनियामा सदा आचो वेन रे, जनेमा मोटपण छ वोने। सासिज केणो कतो, ये विश्वासीदार कोनी। कोर्नेलियुजी येसु देवेर आच खबर सांभळो कोनी। लपण देव वोन दिनो जको वजाळेमा आचो बंचतो, सेती आचो वेन रे। ई वजाळो सासिज वेतो, ई वजाळो जगेमा आन सेर उंपर झांकरो छे। कोर्नेली येसु क्रिस्तुन भळो कोनी। लपण वोन देन छ जको वजाळेर नई बंचतो रे। कांई वास्ता कतो देवेर बारेमा मालम करला जु देव से सदा मालम करन छे। रोमा पत्रिका 1मो हस्सो 19-20 हारी। देवेर कारण नर मालम करला जत्रा देव ओर वूज उंदेन मालम कर दिनो। देवेर दकायनी जको गुण कतो ओर हमेशा रेर ताकत, देव पैदा किदो जको हर एक चीजे उने देखन सोच करां तो वो मालम वेजावचे। भाईबंदो, देव कुण कन सवाल पूछेवाळ आदमी से देव देरो जको ई समाधान उंदेन पूर वेजावचे। नर मालम करला जत्रा देव मालम करमेलो छे। देव पैदा किदो जको हर एक चीजे उने देखन सोच करां तो देव कतरा मोटो छ को हापणेन परख हतावचे। हापणो देव वजाळो वेन छे। ओर वजाळेमा हर एक आदमी रेणो कन देव कुंतरो छे। लकेवाळ, न लकेवाळ, हर एक आदमी सासो असली देव छ जको येसु क्रिस्तु प्रभुन मालम करलेर वासुज देव ई कार्यक्रम हापणेन दिनो छे। अगडिया संघ कन को जको सरू वो जना, अगडियार 8 वर्षेमा यूदुल से सदा संगीमा भरागे। लपण उजी वार्षिक यूदुल छे, एसे यूदार मतमेर आचारमने मानरे छे, चालरे छे। यूदुल से सदा येसुन विश्वास किदे कोनी, उंदीमा थोड़ासेकज विश्वास किदे। आजेर दाड़े लगु उजी कतराईको यूदुल येसु देवेन विश्वास किदे कोनी जु यूदार मतमेर नियमेन झल्लेन चालरे छे। कतराईको आदमी वोन विश्वास किदे, वो से सदा येसु क्रिस्तु प्रभुर कृपार हेटे। हनु यरूशलेमेती देवेर सेवा सरू वेन समरयमा गो। हनु देवेर सेवा फैलेरो देखन कतराईको विचित्र पड़न देवेर कामेन वळकाणी किदे। अब देव आच खबर कन को जको दरवाजाने परला आदमीर वासु कुकन काड़ो को अत आचो सांभळो। भक्तिदार पौलु आदमी उने मोटो अपोस्तुलेर नई वो, देवेर आच खबर प्रचार करेवाळेर नई छे। हनु र जको पौलुन देव अरेबिया मलकेमेन मेलो। अत पौलु देवेर बारेमा सीको। सासिज केणो कतो सीमोन पेत्रुज परला आदमी उने आच खबर प्रचार करेने नियम येणो। लपण देव मतमेर वडी छ जको एसे आंटे उ माईती परला आदमी उने आच खबर प्रचार करेर वासु देव पौलुने टाळ लिदो, नियम कर लिदो। वो दाड़ुमा ई पौलु कन को जको आदमी अस्मान काटो दल्लेवाळो वेन रे, हनु र जको येने देव टाळ लिदो, बदलावणी किदो, नियम कर लिदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सासिज सेवा करां तो, ओ सेवान पवित्र आत्मा चलावच। अब पौलु देवेर काम तपन उजी कांई सदा करेनी। परला आदमीउने देवेर आच खबर प्रचार करन देवेमा चलावणो कतो पवित्र आत्मा चलावणो। देवेर सोजा कुरनेलियन दर्शन वो जना ई केरो छे, अपोस्तुलेर काम 10मो हस्सो 4मो हारी, वो सोजार साम देखन, प्रभु, कांई कन पूछो। जेर वासु सोजा, तार अरज, तार धर्मेर काम देवेर मुणागे हरदी आई कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कुरनेली अत देवेर सोजान दिटो, कांईको सपनेमा दिटो कोनी, अरज करतो, अरजेमा दिटो। कुरनेलीर अरज, धर्मेर काम देवेर मुणागे हरदी आई। जेर वासु देव ओर घरेमा देवेर आच खबरेने देवेर सेवकीउन लायो। कुण वतो कुरनेलीर नाई सासो देवेन ढूंढच को, उंदेर घरेन देव आच खबर देमलचे, आच खबरेन मेलचे। अपोस्तलेर काम 10मो हस्सो 5-6 हारी। अब तू योप्पेमा आदमीन मेलन पेतरु कन कजोको सीमोनेन बला मंगा। ऊ समुद्र ढें रजोको सीमोन कन कजोको एक खालडीर काम करेवाळेर घरेमा छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे जको वातेउने अत पेतरुर जाडाने देवेर सोजा कुरनेलीन को। एती घणो जाडा उजी कत्ती सदा छेनी। ई जाडाज पेतरुन सुदो कुरनेलीर घरेन चलायो। कुरनेलीती वाते किजोको सोजा डगुरगो जेर पछे कतो अपोस्तलेर काम 10मो हस्सो 7-8 हारीमा लकान छ जूं, ओती वाते किजोको सोजा डगुरगो जेर पछे ओर घरेर बायामा दीने ओ ढें हमेशा रजेमा एक भक्तिदार सिपाहीने ऊ बलान उंदेने ये वाते से केन उंदेने योप्पेन मेल दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, खालडीर काम करेवाळेर घर कत्त छ को मालम करलेने उंदेने कांई बोजा लाबो कोनी। वो वाटेमा रजनाज देव पेतरुन मालम किदो विये कांई को। जेर वासुज देवेर भक्तिमा हापण रांतो, देव हापण जीवनेमा, हापण कटमाळेमा कतराई को मेल करचे, कतराई को आशीष दचे। आजेर दाड़े लगु उजी कुणी तमामा येसुज देव कन प्रभु कन मान लिदे कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत देरोचे। येसु प्रभुन मान लेताणी ओर भक्तिमा चालताणी ऊ देरो जको भरपूर आशीष पावो कन शांति समाधानेमा रेताणी देवेन महिमा करेरो जीवनो बंचु करो कन प्रेमाती मालम करो छूं। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेर आशीष रिये। आमीन।